अस्सलाम वालेकुम। समानी अबड़ो आहियां, सिंध सां तालुक़ रखां थी ऐं अॼुकल्ह काफ़ी अरसे खां इंसानी हक़नि जे मज़मून खे पढ़ी रही आहियां ऐं उन में अॼुकल्ह हिकु डिग्री मुकमल करण जी कोशिशनि में आहियां। तक़रीबन 10 साल पहिरीं खां 2010 खां फेसबुक ते वक़फ़े सां कुझु लिखंदी रहां थी ऐं वीडियोस एतिरियूं घणियूं न कयूं आहिनि जो मूंखे लॻंदो त लिखण जे ज़रिए ॻाल्हि पहुची सघे पई, पर हाणे कुझु अहिड़ो थियो आहे जो मूंखे लॻे थो त हीअ उन्हनि ताईं बि पहुचणु घुरिजे जेके पढ़ी नथा सघनि। ऐं 10 सालनि खां कुझु न कुझु लिखण जे करे तव्हां मां कुझु माण्हू चाखण माण्हू अहिड़ा हूंदा जेके मूंखे हिन तारुफ़ खां पहिरीं शायदि सुञाणंदा हुजनि। असां चाहे तव्हां मां घणा माण्हू अख़बार पढ़ंदा हुजनि या न पढ़ंदा हुजनि, पर यकीनन तव्हां सभिनी खे हिन ॻाल्हि जी ख़बर हूंदी त असां वटि अख़बारुनि में या ॿुधण में रोज़ केतिरियूं ई ख़बर ईंदियूं आहिनि ऐं उन में रोज़ घणी बुरियूं ख़बरूं बि हूंदियूं आहिनि। अगवा, क़त्ल, मार धाड़, रियासत जूं नाअहलियूं, ॿियूं मुसीबतूं जेके असां माण्हुनि ते अचनि थियूं। कॾहिं कॾहिं का सुठी ख़बर बि ॿुधण में अची वेंदी आहे। जॾहिं असां सुठी ख़बर ॿुधंदा आहियूं त उहा असांखे कुझु वक़्त लाइ सही पर असांजो मूड सुठो कंदी आहे, ख़ुशमिज़ाज कंदी आहे, ऐं जॾहिं असां बुरी ख़बर ॿुधंदा आहियूं त उहा असांखे उदास कंदी आहे। इहो इंसानी मिज़ाज आहे ऐं इहो ईअं ई थियणु घुरिजे अगरि इंसान जे सीने में दिलि आहे ऐं उहो अहसासु रखे थो। पर तव्हां मां केतिरा ई माण्हू अहिड़ा हूंदा, यकीन आहे मूंखे, त जिन खे कुझु बुरियूं ख़बरूं इहे झोरे विझंदियूं हूंदियूं जो उहे केतिरे ई ॾींहंनि ताईं शायदि उन जे असर मां पंहिंजे पाण खे ॿाहिरि न कढी सघंदा हूंदा। ऐं उन क़िस्म जी ख़बर मां हिकु ख़बर असां वटि जेका अचे पई उहा आहे जेको ॿारनि सां ज़ुल्म थिए थो, ज़्यादती थिए थी, ॿार क़त्ल थिए थो या अगवा थिए थो। इन ख़बरुनि जो इन तरह सां मिज़ाज ते असरअंदाज़ थियणु आउं नथी सम्झां त इहो हींअर खां आहे, कुझु सालनि खां आहे। आउं सम्झां थी त इहो नंढे हूंदे खां आहे। असांजे घर में काविश अख़बार ईंदी हुई जॾहिं आउं नंढी हुयसि, अॼु बि काविश अख़बार ईंदी आहे। उन में जॾहिं आउं नंढी हुअसि ऐं कॾहिं कॾहिं उन में का अहिड़ी ख़बर छपबी त का नंढड़ी ॿार या नंढड़ो ॿार कंहिं ज़ाती जो निशानो बणियो ऐं उहा ख़बर पढ़ी करे, हालांकि आउं पाण ॿार हुअसि, पर उन ॿार जो उनजी बेवसी जो, उनजी तकलीफ़ जो सोचे मुंहिंजे ज़हन ते अलाए घणा ॾींहं वज़न रहंदो हुयो। ऐं तव्हां मां शायदि घणा माण्हू इहो साॻियो ई तजुर्बो कंदा हुजनि। हाणे एतिरो वक़्तु गुज़री वियो आहे ऐं आउं नथी सम्झां त उन वज़न में काई उन ॾुख में काई कमी आई आहे, बल्कि उहो शायदि वधियो आहे। पर बदकिस्मती असांजी इहा आहे जो उन्हनि ख़बरुनि जी तादाद में बि वधारो ई आयो आहे, वाधारो थियो आहे। उहे वधि खां वधि थियनि पियूं बनिस्बत उन जे जॾहिं असां उनखे 20 साल पहिरीं वारे वक़्त सां भेटियूं था। या त असां वटि हाणे ख़बरूं अचनि थियूं या माइट शिकायत कनि था, अॻे उहे न कंदा हुया या असांजी रसाई कोन हूंदी हुई, मालूमात ताईं पहुच कोन हूंदी हुई। कुझु थियो आहे जो असां वटि इहो हाणे वधि खां वधि इहा लानत जेका आहे उहा वधंदी वञे पई। तव्हां रुगो कुझु वक़्तु पहिरीं जेके वाक़िया थिया आहिनि उन्हनि खां वठी करे रुगो अगरि उन्हनि जो अंग ॾिसो, उन्हनि जो मुशाहिदो करियो। असलम मशोरी, अख्तर, पवहर, सिप्तेन सुमरो, हमाद बुगटी, जेके नंढड़ा ॿार, नंढड़ियूं ॿारड़ियूं, साइमा जरवार, खतीजा खोखर, कायनात शाह, इरम लिगारी, रुखसाना सयाल, ज़ाहिरा मंगी ऐं अॼु सुमैया जी ख़बर आई आहे। मूंखे मुक़दस अॼु बि यादि आहे कुझु साल पहिरीं जंहिंखे संदसि क़ुरान पढ़ाईंदड़ उस्ताद मस्जिद या मदरसे में ज़ाती जो निशानो बनायो, उनखे माइट घर खणी आया, उहा हयाती हुई। अमर सिंधु हुनजो केस फॉलो कयो, अमर सिंधु जे भाउ हुनजो केस विढ़ियो बि हुयो। मुक़दस खे हयाती खणी त आया माइट, पर मुक़दस ज़ख़्म जे करे जांबड़ न थी सघी हुई, ज़िंदा न रही सघी हुई ऐं वॾे में वॾी तकलीफ़ जेका जंहिंजे करे हुनजो मौत थियो उहो इहो त हुनजी पासराटी टुटल हुई। ही ख़बरूं असां 5000 सालनि जी तहज़ीब रखंदड़ समाज जे मुंहं ते हिकु ज़ोरदार चमाट आहे।
अॼु जॾहिं आऊं नंढे हूंदे पढ़ियल उन्हनि ख़बरुनि खे अॼु जी ख़बरुनि सां भेटियां थी, ऐं इहो ॾिसणु चाहियां थी, इहो जाइज़ो वठणु चाहियां थी त असां हिकु समाज तौरु उन सूरत हाल खे मुंहुं ॾियण लाइ असां छा कयो आहे। असां पंहिंजी ॿारनि जी हिफ़ाज़त खे यकीनी बनाइण लाइ छा सोचियो आहे, छा सोचे रहिया आहियूं, छा अहिड़ो कुझु असां वटि हींअर बहस हेठि बि आहे, या असीं सिर्फ़ मज़म्मतूं करे ऐं उन ते उहो ई काफ़ी सम्झूं था। असां वटि आख़िर केतिरा कानून ठहिया आहिनि जेके ॿारनि जी हिफ़ाज़त खे यकीनी बनाइनि था। असां वटि वालिदैन खे केतिरी ॼाण आहे त उहे ॿारनि खे उनखे संभाले या हिफ़ाज़त उनजी कीअं करे सघनि था। छा थियो आहे, छा थी सघे थो, समाज जा मुख़्तलिफ़ हिस्सा हिन सॼी सूरत हाल में पंहिंजो पंहिंजो किरदारु कीअं निभाए सघनि था। मूं फ़ैसिलो कयो आहे त आऊं हिननि शयुनि ते हाणे बाक़ाइदगीअ सां ॻाल्हाईंदसि, ऐं निजी सिंधी ॻाल्हाईंदसि त जीअं मुंहिंजी ॻाल्हि आहे जेका हिकु त मादरी ज़ुबान में हुजे त तव्हांखे दिलि सां लॻे, जल्दी दिलि सां लॻे, ऐं उन्हनि माण्हुनि ताईं बि पहुचे जेके चाहे मुंहिंजो सिंधी में लिखा उहे पढ़ी नथा सघनि या उहे उर्दू या अंग्रेज़ी नथा सम्झनि। तव्हांखां मुंहिंजी दरख़्वास्त इहा आहे त आऊं जेका ही ॻाल्हि करियां, तव्हां कोशिशि करियो त तव्हीं उनखे सभई वालिदैन जेके तव्हांजे इर्द गिर्द आहिनि, चाहे उनजी नेट ताईं पहुच आहे या कान्हे, तव्हीं कोशिशि करियो त इहो उन्हनि ताईं रसे। यूट्यूब जे ज़रिए आऊं वीडियोस बाक़ाइदगी सां अपलोड कंदी रहंदसि। तव्हांजे सां इहा दरख़्वास्त बि आहे त उनखे सब्सक्राइब करियो, उनखे घंटी जो जेको उन ते बटण आहे दॿाईंदा त उहा जॾहिं बि इहा वीडियो अपलोड कंदसि त तव्हां वटि हिकिड़ो पैगाम अची वेंदो त ही वीडियो अची वई आहे ऐं तव्हां उनखे उन वक़्तु ई ॾिसी सघंदा। ऐं कोशिशि कंदसि त असीं हिन बहस खे खुली ॻाल्हायूं ऐं मुआशरे जा सभई पासा उन्हनि खे असीं उनजो तजियो करियूं त आख़िर भई पंहिंजे हिसाब सां इन सूरत हाल लाइ छा करे सघनि था। न सिर्फ़ु रियासत पर रियासत जा सभई असीं फ़र्द हिकु समाज तौरु या हिकु माण्हू तौरु असीं हुनमें पंहिंजो किरदारु कीअं अदा करे सघूं था। ऐं असां अचो त सभु गॾिजी इन ॻाल्हि ते ॻाल्हायूं, हिक ॿिए खे सेखारियूं, सम्झायूं त आख़िर असां पंहिंजे ॿारनि जी हिफ़ाज़त लाइ छा करे सघूं था जो असां हिननि ख़बरुनि खे को बंजो ॾेई सघूं ऐं पंहिंजे ॿारनि खे हिननि दरिंदनि खां पनाह में रखी सघूं। महिरबानी।